जय जोहार सीताराम संगवारी हो। अभी सुबह के समय हो हे अउ मैं ह अपन काम म लग गे हूँ। तो खैर, काम तो चलते रही। सबसे पहले बताओ कि कैसे हो आप मन, बने बने हो कि नहीं? आशा करत हूँ कि आप मन बहुत बढ़िया हो अउ हम मन बहुत बढ़िया हन संगवारी हो। तो फिर मैं ह सुबह के काम म लग चुके हूँ। जीतू जी ला जाना है अपन ऑफिस, तो ओकर ऑफिस जाए से पहले मोला करना है खाना तैयार। तो खाना तैयार करे बर सब्जी भी चाहिए, है ना? खाना बस तो कोई खाए नहीं। तो सब्जी में बनाने वाला हाँ कद्दू, कोहड़ा अउ जेन भी आप मन बोलत हो, हमन तो कोहड़ा भी बोलथन, मतलब ही बोलथन। तो छोटे वाले लोवा वाला है एकदम, ए वाले ह बहुत स्वादिष्ट लगथे। तो एखर छिलका ल मैं नहीं निकाले हूँ, काबर कि ओखर छिलका ल निकालहूँ तो एकदम ज़्यादा पिघल जाही। तो सबसे पहली हमन सब्जी ल काट के रख लिए हन, लहसुन भी छील लिए हन, लहसुन के ही फोरन देबो। तो कढ़ाई गरम करे के बाद म फिर लहसुन रखे हन, तो लहसुन के भी फोरन दे देबो। आप मन ला जेन चीज़ के फोरन बहुत पसंद है, आप मन वो चीज़ के फोरन डाल सकत हो। तो मोर पास अभी लहसुन है, तो लहसुन के फोरन दे दिए, फिर प्याज भी डाल दिए। अगर सिर्फ आप मन लहसुन के ही बस फोरन दे ना, ओहू में भी बहुत अच्छा लगही। तो फिर फोरन ला थोड़ा से कलर चेंज होएन देबो, ओखर बाद फिर हमन ह डाल देबो सब्जी ला काट के रखे हन तेन छोटे छोटे टुकड़ा म, ओला डाल के फिर भूंजना है अच्छा से। तो पूरा रेसिपी नहीं देत हूँ संगवारी हो, बस थोड़ा सा ही दिखात हूँ, आप मन ला बोर हो जा नहीं तो मोर रेसिपी ल देख के। इसको बंद करो। घुमाओ इसको, पकड़ो जल्दी से। मम्मी क्या कर रही है? हाँ, चटनी पीस रही है आपके लिए और आपके डैड के लिए। इमन चटनी बिना खाए नहीं, तो इंखर बर दाल और चटनी और कद्दू के सब्जी। तो मोर सब्जी बनाए है एकदम सिंपल ही रहिथे, मैं कोई एकदम अलग तरीका से नहीं बनाऊँ, जेन सिंपल तरीका से ही बनथे ना, सिर्फ वही तरीका से ही बनात हूँ। तो फिर अभी मन ला चाहिए चटनी, दाल बने तो चटनी चाहिए, कोई सब्जी रहे चाहे मत रहे, चटनी हो गए तो फिर बहुत है। तो अभी मैं हाँ चटनी पीसे बर आ गई हूँ। और सबसे मेन दिक्कत ए है चटनी ला अउ एखर सेती पीसना है कि चिंटू खाही, दाल बने तो ए सब्जी में तो खाए नहीं। तो ये देखो पीस लिया फर धनिया के साथ में। ओखर बाद फिर जीतू जी खा पी के चल दिस अपन ऑफिस। चिंटू ला फिर अपन साथ में खिलाइस हे खाना, दोनों बाप बेटा खा लिए। ओखर फिर कुछ देर के बाद में चिंटू के दोस्त आ हे, तो फिर मैं ह इमन ला देत हूँ खाए बर अंगूर। गलत बोला करो, अंगूर नहीं बोला दिखा अपना पेट पहले, अपना पेट दिखा। चलो पेट। ठीक है भाई। ले डांस करके दिखा पहले। Yes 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 yes, tips tips. इधर आ जाओ, इधर आके दिख। हाँ, आयुष भैया के साथ मिलके खाना, ठीक है? आयुष, ये लो ग्रेप्स। खाओ दोनों मिलकर, बैठ जाओ। जाओ उधर बैठ के खेलो दोनों मिलकर, ठीक है? आयुष, और ना निकलोगे ना तो मेरे को बता के ही जाना, हाँ? बिना बताए मत जाना। फिर चिंटू ओखर दोस्त दोनों झन खेलत रहिस, तब तक मैं हाँ नहा के आ गे हूँ। नहाए नहीं रहे मैं हाँ, मैं ह जीतू ल पहले भेज लेत हूँ ऑफिस, ओकर बाद फिर फुर्सत से आराम से नहात हूँ, नहीं तो फिर ओकर रहत में मैं नहाए के कोशिश करत हूँ तो एकदम जल्दीबाजी माहौल हो जाथे और फिर ओहू ल जाना रहिथे, तो मैं ओला भेज लेत हूँ, ओकर बाद ही फिर। हाँ, चुप ना बेटा, आवाज़ डालने दे। तो ये देखो मोर बर थोड़ा सा चटनी बचा दिए हे, अउ अब मोर पारी हे खाना खाए के, नहा लिए हूँ तो नहाए के बाद फिर मोला लगथे भूख। अउ कई झन के कहानी है, नहाए के बाद तो भूख तो सब ला ही लगही। नहाए से पहले ना मैं इंतजार कर सकत हूँ, भूख ला सही सकत हूँ, लेकिन नहाए के बाद में ना फिर खा लेत हूँ। अब उपास रहिबे त मन ह बिल्कुल बंधाया ही जाथे, भूख नहीं लगे, लेकिन नहीं रहिबे ना त भूख तो लगबेच करथे। तो दाल, भात, साग, चटनी सब निकाल लेत हूँ, अउ साथ ही साथ सब बर्तन मन ला मैं ह टब म रखत जात हूँ बर्तन ला धोए बर, ताकि एती तेती पड़े मत रहे, ओहिच में रखा है तो बस निकालत जात हूँ अउ टब म डालत जात हूँ। तो ये देखो मोर खाना, ये दे सब्जी अउ चटनी, दाल, भात। चलो फिर हमन खाना खा लिए अउ खाना खाए के बाद होए हन थोड़ा से रेडी। ओखर बाद फिर बर्तन मांजे ल जात हन। खाना खा के तुरंत तुरंत करबे ना तो फिर एकदम, समझ सकता कैसे लगथे, है ना? तो खाना खा के तुरंत बाद ही मैं नहीं भिड़ो, तो थोड़ा से कंघी वंघी कर लिए हूँ, क्रीम पाउडर लगा ले हूँ, लिपस्टिक लगा ले हूँ। ओखर बाद फिर आराम के आराम भी हो गिसे, ओखर बाद फिर आ गए बर्तन धोए। तो ये चिंटू बहुत परेशान करे लगथे, आवाज़ डालबे त। अभी काय हे, मोबाइल भी नहीं मिलत हे, टीवी भी नहीं चलत हे ना, आवाज़ डालथों तो थोड़ा शांति से डालबे त ठीक बनथे, नहीं तो फिर कंझट आप मन ला बहुत ज़्यादा आत होय। तो ओखर वजह से चिंटू ह काँव काँव करत रहिथे। तो फिर साथ ही साथ मैं ह आगे हूँ लेगे बर। देखो संगवारी हो, सब डब्बा के ढक्कन मन ला। मैं गोठियाते देख, बात करत रहिबे ना, करत रहिबे तो फिर का का बोलना रहिथे याद आथे, है ना। अउ ऐसे बीच में डिस्टर्ब कर दे रहिथे तो का बोले हँव, का बोलने वाला रहेंव, ऐसे थोड़ा से माइंड से हट जाथे। तो मैं ह अभी बर्तन धो लिए हँव और बर्तन धोए के बाद में फिर ढक्कन मन ला भी धोए हँव, सब ला एक साथ अभी रखे हँव, ओमा के पानी छाँट लिही ना, ओकर बाद फिर मैं ह ढक्कन मन ला लगाहूँ, है ना। तो अभी खाना पीना हो गए, बर्तन साफ हो गए, तो मैं ह झाड़ू भी लगा देत हँव। तो सब सामान मन ला एती तेती फेंके रहिथे, तेला साथ ही साथ जमात जात हँव। और फिर देखो, झाड़ू लगाए के बाद म फिर अभी मोला देखना, अभी का करूँगी, कपड़ा निकालने जाऊँगी। तो चिंटू ने क्या किया, वो जैसे कि आमा फर रहिथे, ओला गिराथन नहीं, त इसने एहू ह अपन जूता ल पाए हे, त अपन कपड़ा ला मार के गिराए के कोशिश करत हे स्पाइडरमैन वाले। अउ वो पहिन डरथे, पैजामा ल पहिन डरथे, अउ अपन मास्क ला लगा लेथे, लेकिन टी शर्ट ला नहीं पहिन सकय। तो मम्मी पहना दो, डैड पहना दो, ऐसे कहिके पीछे पड़े रहिथे। तो देखो, अब वो कपड़ा ल पा गए ना, तो अब उतारने वाला नहीं है, ओला इतना ज़्यादा पसंद है। तो झाड़ू लगाए के बाद में फिर मैं ह आ गे हँव कपड़ा मन ला जमाए बर। तो चिंटू ह इसको पहनाओ, उसको पहनाओ कहिके परेशान करत हे। तो फिर अभी ना, चिंटू के कपड़ा वाले म हमरो कपड़ा ह चल दे रहिथे बास्केट म, त बस वही सब ला जमात हँव। खदर बदर हो गे रहिस हे, त ये सब सामान ला कतनो जमा, एला बीच बीच म 2-3 दिन म, 4 दिन म करतेच रही, तब बात ह बनथे। नहीं तो फिर अगर छोड़ दिए ना एको हफ्ता बर, तो फिर वो सब सामान ह मिले कस नहीं करे। आपको तैयार करूंगी बेटा, प्लीज थोड़ा देर, 5 मिनट के लिए चुप हो जाओ बेटा। देखो, देखो, देखो चिंटू, देखो मेरी हेल्प कर रहा है, देखो मम्मी का हेल्प कर रहा है मेरा लाडो। सब कपड़ा मन ला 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 के देत जात हे मोला, तो मैं बैठे बैठे घरिया घरिया के टुकनी म रखत जात हँव। अउ अब साथ ही साथ मोला लगही पानी प्यास, तो फिर मैं ये देखो बॉटल म रखा है, एक ठो बॉटल के पानी मोर ए, एक ठो चिंटू के। तो चलो फिर पी लेथन पानी बैठ के। और हमर में कुछ कुछ बात करत हे, का बात करत हे? हाँ, बोलत हे कि आप मुझे नहीं पहनाओगे, नहीं। एकर ग्लव्स मिलिस एक ठो स्पाइडरमैन वाला, तो ओहर ना थोड़ा से फट चुके हे, तो मैं बोले हँव चूहे ने काट दिया है बेटा, तो मेरे लिए दूसरा ले दो मम्मी, मुझे अच्छे से पहनाओ, नहीं तो मेरे दोस्त लोग मुझे देख के हंसेंगे तो मुझको अच्छा लगेगा क्या, ऐसे कहत हे। तो एला ए पता नहीं है कि स्पाइडरमैन का ड्रेस पहन के घूमा नहीं जाता लाडो बाहर में, ठीक है, वो उसको आप ना घर में खेला करो पहन के। तो फिर अभी ह सब कपड़ा ल नहीं पात रहिस हे, साथ में मोरो कपड़ा हे, जीतू के भी कपड़ा हे, तो मैं खोज खोज के सब ला पहले इकट्ठा धर के आ गे हँव अउ डोकरी दाई कस बैठ गे हँव अउ बैठे बैठे बूता करत हँव। डोकरी दाई, देख तो बेटा, डोकरी दाई क्या काम कर रही है। बोल, ये जो क्या, क्या? आओ, आओ, आओ। नहीं, नहीं, नहीं। डोकरी दाई मत बोलना। क्यों, तो क्या बोलूं? अपने आप को नहीं बोलना। हाँ, अपने आप को नहीं बोलूंगी, इसको बोल रही हूँ जो मोबाइल में दिखती है ना, उसको, मम्मी को। चलो, मम्मी को मत बोलना। हाँ, हाँ, चिंटू की मम्मी है, कोई नहीं बोलना, कोई नहीं बोलना बब्बा। तो फिर कपड़ा ला घरियाए के बाद में आ गे हँव डब्बा मन के ढक्कन ला लगाए, तो अब यही बस बूता बचे हे, ओकर बाद फिर मैं ह करहूँ आराम थोड़ा देर, है ना। तो अभी पानी हर छंट चुके हे, तो थोड़ा थोड़ा से पोंछ भी देथँव। अरे नहीं बोल रही हूँ ना बब्बा, सॉरी, हो गया गलती, माफ़ कर दो मुझे। तो ढक्कन मन ला अब लगा लगा के रखत जाहूँ। तो आज के वीडियो कैसे लगिस संगवारी हो, कमेंट करके ज़रूर बताहा, अउ वीडियो पसंद आही तो लाइक शेयर सब्सक्राइब जरूर करहा, है ना। तो फिर ये सब, क्या बोलते हैं, शक्कर, चाय पत्ती, नून, का अउ मिर्चा, हल्दी, धनिया, ये सब के डिब्बा हरे। तो ढक्कन मन ह का है, थोड़ा से ना गंदा हो जाथे, तो वही सब ला साफ करे हँव। और चिंटू फिर से आ चुके हे मेरा, अउ का का करत हे त मैं चिल्लात हँव। हाँ, शक्कर खाए आए हे। डब्बा खुल्ला देखत हे ना, तो एकर मजा हो गे हेवय। तो बस शक्कर ल हेर हेर के खवई करत हे, तो मैं मना करत हँव मत खा रे कहिके। तो फिर चलो संगवारी हो, एतके साफ सफाई करबो, अउ आप मन से थोड़ा देर के बाद मैं बात करहूँ, तब तक वीडियो एंजॉय करो। लाइक, बाय बाय, कैसे मम्मी का वीडियो बार बार में मिलेंगे। वीडियो पसंद आइस होही तो लाइक शेयर सब्सक्राइब कर देहो, कमेंट करे झन भुलाहा। आज के वीडियो बस यहीं तक, आप मन से फिर मुलाकात है दूसरा अच्छा से वीडियो के साथ में। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।